जुड़े ले मोला बहुत लाभ मिले। दीदी ह बहुत बढ़िया एती बर भांटा लगाए हवय, एती बर मिर्चा घला लगाए हे, अउ लाइन से एती बर एह लगाए हवय लाल भाजी। ए दे संगवारी हो, देख सकत ह कतका कन दीदी घर बकरी हवय। हवय फायदा तभी तो। हाँ। जय जोहार संगवारी हो, ब्लॉग के शुरुआत मैं आज संझा कन ले करत हूँ। संगवारी हो, अभी मैं ह आए हूँ अपन आश्रित पंचायत, यानी कि मोर गांव से 2 किलोमीटर मैं गांव में आए हूँ। तो का करे ला आए हूँ, बिल्कुल आप मन ब्लॉग वीडियो में आज के लास्ट तक बने संगवारी हो। बहुत झन दीदी मन पूछथे कि दीदी, ऐसे आप मन कौन सा काम करथा कि नहीं, बिहान योजना। अउ मैं ह कैडर के काम करत हूँ, अउ हमर काम हवय गांव-गांव म जाके समूह बनाना। तो समूह ल तो बनाना बस हमर काम नइ हे, आजीविका गति कराना भी हमर काम हे। तो आप मन ब्लॉग वीडियो म बने रहो। अभी हमर समूह के दीदी मन ह कौन-कौन से आजीविका गति करथे, तेन ला आप मन ला बिल्कुल विस्तार से बताबो, तो आप मन बने रहो। उंखरे मुंह से हम जानना चाहबो, इसे उमन ह का लाभ पाए हे समूह म जुड़ के, तेन ला। तो संगवारी हो, आप मन ला मैं मिलाना चाहत हवं हमर कैडर बहिनी से, जेन ह भी आजीविका गति करत हेवय समूह म जुड़ के। तो चलो संगवारी हो, अभी हम ओखर से पूछथन के इसे का लाभ होला समूह ले मिलिस हे तेन ला। जय जोहार संगवारी हो। हाँ। मैं ह समूह से जुड़ के हाँ। मोला लाभ मिले हवय। हाँ। 15,000 सरकार ह दे हवय। अउ अलग से मैं ह कैडर हवं, कृषि सखी के पद म हवं, कृषि सखी कार्य करत हवं। मैं ह गांव-गांव म जाके ये सब लगाए के बारे म जानकारी देत हवं कि ला ऐसे लगाना हे। संगवारी हो, मैं लगाए हवं एती बर भांटा, ओ हवय धनिया, ओ हवय मेथी, ए साइड हवय मिर्चा, लाल भाजी, टमाटर, मूली। अब आप मन देख सकत हव, पूरा साग भाजी ए दीदी ह लगाए हवय, काबर के आजीविका गति एला करना हवय, काबर के परिवार मैं ह समूह से जुड़ के आजीविका गति करत हवं संगवारी हो, त तहु मन समूह म जुड़ा अउ आजीविका गति ल आगे बढ़ावा। समूह म जुड़े ले मोला बहुत लाभ मिले हवय। अउ संगवारी हो, मोर समूह के दीदी मन भी, सदस्य मन भी ए काम ल करत हे, आजीविका गति करत हे। कई दीदी मन मुर्गी पालन करत हे, कई दीदी मन बकरी पालन करत हे, कई दीदी मन साग सब्जी करत हे, कई दीदी मन अउ कुछ-कुछ काम करत हवय संगवारी हो। त समूह से जुड़ के तहु मन ए सब काम ल करव, आजीविका गति ल करव। त चलो संगवारी हो, हमन अउ देखाबो, हमन दीदी मन का-का कार्य करत हे, तेला आगे अउ देखिया संगवारी हो। सब दीदी मन से आप मन ल मिलाबो के सब दीदी मन आगे चल के अउ का-का कार्य करत हे तेला। सब दीदी मन आजीविका गति करत हवय, ओला हमन आप मन ल संगवारी हो, अब भांटा ह फूलत हे, फरत हे, एला हमन बाजार म भी लेके बेच सकत हन अउ अपन घर खर्चा भी चला सकत हन संगवारी हो। त आप मन भी अइसने हे लगावा। ए दीदी ह बहुत बढ़िया एती बर भांटा लगाए हवय, एती बर मिर्चा घला लगाए हे, अउ लाइन से एती बर एह लगाए हवय लाल भाजी, ए दे, अउ ओती बर के हे मूली भाजी, अउ बहुत अच्छा आजीविका गति मन करत हवय, ताकि इंखर आर्थिक स्थिति म सुधार बहुत आ गे हे संगवारी हो अभी। तो बता दीदी, एती बर भांटा लगाए हस, एला तेहा अपन घरे बस म, अपन घरे के उपयोग बस म लगाबे दीदी, के एला अउ तेहा बेचबे, का करबे, बता तो दीदी। नहीं दीदी, मैं ह एहा अतेक लग तो मैं नहीं खा सकंव घर म। हाँ, हाँ। त एला मैं ह बाजार म भी लेके बेचहूँ दीदी, बाजार म एला लेके बेच के अपन घर खर्च चलाहूँ। त एला दीदी मैं ह लेके बाजार म देहूँ, ताकि एखर मैं मुनाफा पा सकंव। अउ संगवारी हो, ए ह अइसे गांव ए, मतलब के आउट एरिया में हे ए गांव ह, हमर गांव ले, हमर पंचायते भले, हमर आश्रित पंचायत भले ए, लेकिन ए ह आउट एरिया में। जब हमन समूह बनाए ला आवन ना, तो दीदी मन ह ना बिल्कुल समूह म विश्वास नइ करत रहिन हे, लेकिन इमन ह आज आजीविका गति करत हेवय। इमन ला आज समूह म जुड़े म ना बहुत अच्छा लगत हेवय। थरहा डाले रहिसे। अउ संगवारी हो, हमन एक ही समूह के दूसरा सदस्य में आ गे, जेन दीदी भी ह एती बर समूह म जुड़ के लाभ ल लीस हेवय अउ अपन आजीविका गति ल करत हेवय, मतलब बकरी पालन करत हेवय। अउ बकरी पालन करत हे, एला बहुत ज्यादा एमा लाभ मिलथे। एह लोन उठाइस हे, लोन उठा के बकरी पालन करत हे। दीदी कहाँ हेवय? ए दे हेवय, है ना दीदी? हाँ। बकरी पालन करत हवच, कतका फायदा हे दीदी? हवय फायदा तभी तो। हाँ, हाँ, हाँ। फायदा हवय ना? हाँ। हाँ, हाँ। ये दे मोर बकरी हे। अब ये दे बकरी हे। हाँ। एथी बर। ये दे संगवारी हो, देख सकत हा कतका कन दीदी घर बकरी हवय, मतलब के बहुत कन के अभी बकरी ले इहाँ रखे हवय, आजीविका गति ह करत हवय, हन दीदी? हाँ। ठीक लागत नहीं समूह म जुड़ के? हाँ, ठीक लागत हे, हाँ, हाँ। हाँ, फायदा मिलिस ना? हाँ। हाँ। त संगवारी होवा, समूह से जुड़ के जो हमला 15,000 राशि मिले रहिस हवय, ओखर हमन एदे फट्टी ले हवन, जेमा हमन बैठ के अपन समूह के बैठक ला करथन। अभी करबो का? अभी करबो। अब एथी बर अभी सदस्य मन एखर आए नहीं हे, अउ तीन चार झन एदे सदस्य मन हेवय, अउ अभी मन ह बैठक करने वाला हे अपन समूह के। जय जोहार संगवारी हो, हमर बेलपान क्लस्टर के बिहान योजना के अंतर्गत समूह म जुड़े महिला सदस्य मन अपन पारिवारिक आजीविका चलाए बर समूह के माध्यम ले सहयोग पाके अपन पारिवारिक जीवन ला समृद्ध बनाए बर का का काम करथे, तेन ला आप मन ला हमन वीडियो के माध्यम से देखे बर मिलही। त संगवारी होवा, वीडियो ला आगे पाए बर चैनल ला सब्सक्राइब करके ये वीडियो ला लाइक कर देहा। तो संगवारी होवा, आप मन ला जय बिहान।